पहुंच गए हूँ छत्तीसगढ़ के सबसे मिनी वाटरफॉल। देखो, ये देखो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 17 तारीख, और ठीक है, और आज हमन हवन सारंगढ़ एरिया में, मोर मौसी गाँव, ठीक है। और वो दिन राहुल साहू जगह गए रहेन ओकर घर, तो लास्ट में आप मन ला ओतका ज्यादा वीडियो नहीं बताए हों, जगह थोड़ा बहुत लास्ट सीन बताए हों, और वीडियो ला वही जगह एंड कर ले रहे हों। आप मन देखे होहू, जोन जोन लास्ट देखे होहू, ओला गम मिल जाही। तो वहाँ से वो सीधा यहाँ रात के वीडियो नहीं बनाए कर, रात्रि के कहाँ जगह वीडियो बनाबे, अंधियार खोली में, अंधियारे अंधियार। तो जैसे आयन मौसी का खाना पीना खायन, और यहाँ बढ़िया से रुकेन हमर मौसी का घर में। अब ब्लॉग में, पहली ब्लॉग में मौसी को मौसा मन ला तो मिलाए हों आप मन ला, सब जी बैठे हैं जगह। अब भाई मन भी है साथ में, तीनों जी रुके रहेन, ठीक है। तो यहाँ ला निकलत हन, चलो आगे ब्लॉग कंटिन्यू में, ब्लॉग कंटिन्यू करो, आगे देखत रहो काय कैसे आप मन ला बताबो। तो संगवारी हो, अभी हमन हमर मौसी गाँव ला निकल गए हैं और रास्ते में है, भाई मन भी पीछे पीछे आत हे। तो चलो आगे आप मन बने रहो अपडेट। तो संगवारी हो, अभी सरसीवा आ गए हैं और मौसम बिगड़त जात है, अपन देख सकत हो। मौसम बादर है, पानी गिरही शायद लगत है वैसे। तो अभी मैं सरईपाली आ गए हूँ, सरईपाली कथों, सरसीवा के पेट्रोल टंकी है जगह, ए दे, यही दे। तो भाई मन भी आत हे ओती ला, और पेट्रोल डलाबो इसको गाड़ी में, तहन चलबो घर के लिए। तो संगवारी हो, भाई मन जात हे पेट्रोल डलाए बर। और तो दोनों गाड़ी हे जात हे। अरे सामने में पेट्रोल टंकी हे, डला के यही। अब मैं काबर नहीं जात हूँ, पता है आप मन ला? आप मन एक ठो ब्लॉग में देखे रहो कि ओकर संग में झगड़ा हो गए, ठीक है, वीडियो बनात रहे, तो ओकर चलते तो मोला जाए के मन नहीं लागे होगा। मैं कभी भी पेट्रोल डलाथन ना, सागरपाली में हमन डला लेथन फुल, ठीक है। और अगर खंगथे भी ना कभू ला पेट्रोल, त मैं ओती डला लेथों, पेंडा मन के रास्ता में ही। त ये जगह कभू नहीं डलाऊँ मैं। एक बार हो गिस के हो गिस, मोला टेंशन लाग जाए। और कभू अचानक पड़ जाही बात अलग है, बाकी ना मन नहीं लगे वो डलाए, झगड़ा हो जाता, ठीक है। तो भाई मन आथे पेट्रोल लागता, निकलबो सीधा घर के लिए। संगवारी पहली पेट्रोल डाल के, और भाई मन भी निकल गए, हमू चलथन भकाभक और दौड़ाथन। तो संगवारी हो, अभी हमर सरसीवा रोड के जगह हमर रुके हैं डोंगरीपाली। आगे में डोंगरीपाली पड़थे रोड में, ये दे सरसीवा रोड है। और ये जगह कुछ इस प्रकार से नजारा है, मन देख सकत हे दे। पूरा झरना कस बहत हे जी, वाटरफॉल का जगह बन गए, एकदम मस्त खूबसूरत। काबर बरसात के मौसम है, मस्त। थोड़ा ये जगह रील सील बनाबो कहाथन इंस्टाग्राम में, ओकर बाद चलबो आगे कंटिन्यू। तो बने रहो, रील सील बनात हन एक आध दो ठो, आप मन ला इंस्टाग्राम में मिल जाही। मोर नवा इंस्टाग्राम आईडी में जरूर जाहू, मोतीलाल ब्लॉग के नाम से है मोर इंस्टाग्राम आईडी, और वहाँ जाके जरूर विजिट करहू मोर इंस्टाग्राम आईडी में, ठीक है। तो हम रील बनाथन यहाँ, अब मौज मस्ती करथन। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ छत्तीसगढ़ के सबसे मिनी वाटरफॉल। देखो, ये देखो, ये हमर छत्तीसगढ़ के सबसे मिनी वाटरफॉल है। मजा आ जाही देख के तुम्हारा। ये देखो, झरझर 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 करत हे। ये छत्तीसगढ़ के सबसे mini waterfall. Oh my God! तो मजा आई जी मिनी वाटरफॉल देख के। थोड़ा हंसी मजाक बनथे भाई। ये कहाँ के मिनी वाटरफॉल जी? नानमुड़ी झरना बोहात हे सिटी कन, तो कहाँ के मिनी वाटरफॉल? ठीक है, हम आप मन ला मजाक करे तो कन हंसी मजाक गुदगुदात रहे ला बढ़िया लाग। ठीक है, मजा आ गई जी देख के। तो संगवारी हो, यहाँ के अच्छा से जगह वीडियो बनाए हो, अच्छा लगिस, बढ़िया थोकन टाइम बिताए ना। भाई मन तो निकल गए फटाक से, पानी का गिरत हे, तो चलो हमू निकलथन, अपन बने रहो। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन सरायपाली के मिनी गोवा। जैसे ओती ला आए, यहाँ पहुँच गए हन, अब घर पहुँचने वाला हन। और फिलहाल ये जगह भाई मन ला दिखात हूँ, मोर दोस्त मन ला, कि हमर पास में जगह मिनी गोवा है अच्छा से। और ये मन ब्लॉग बनात हे, देखो ये दे, झक फक करत हे, का सिनेमेटिक ला, का सिनेमेटिक निकालत हे। ओ, एक झी ला देखा था कैसे करत तेला, चलो तो बता दो तुमन ला, अपन ला। वही दे देखो, अपन जूम करके थोड़ा बतात हूँ। वो दे हमर तेजू वर्ग ब्लॉग कैसे वीडियो बनात हे, और अंकल जी ला बतात हे बढ़िया से, ठीक है। तो हमर ये के ब्लॉग आप मन ला मिल जाही, बहुत सारा वीडियो मैं बना चुके हूँ, ओकर बाद ज़्यादा कुछ नहीं बनात हूँ। आए दे भाई ला देखा ना, झक फक करत हे, और वीडियो मन ला बना बना देत हे। मोबाइल कैसे धरे, ये हा निकल ही नहीं लागे कैमरामैन। कैसे गा? देख, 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 गिर जाबे, गिर जाबे। रा, रा, रा। कैसे करथा तेहा कथा? देखे सीधे संगवारी दे गिर जात रहिसे। तो ओकरे बर सावधानी बरतना जरूरी रथे, ठीक है। हमर सरायपाली आंचल के फेमस ब्लॉगर, ठीक है, तेजू वर्ग ब्लॉग, यहाँ पर अनूप विलेज ब्लॉग, दो नामी यूट्यूबर यहाँ पर वीडियो बना चुका है मिनी गोवा का, आप लोग को देखने को मिल जाएगी इनके चैनल में। तो फिलहाल हम चलते हैं घर। क्या कहना चाहते हो? क्या कहना चाहते हो? क्या कहना चाहते हो? मेरे चैनल को लाइक सब्सक्राइब जरूर करें। तो संगवारी हो, घर पहुंच गए हन जी। मिनी गोवा जैसे फोटो सोटो क्लिक कराएन, घर पहुंच गए ना। हीरो के चश्मा तो निकलतेच नहीं है दे। वो लुअर भी धर रहे हैं, कहाँ करेंगे? ए, मोर टी शर्ट निकाल। टी शर्ट तो निकाला, वो लुअर भी धर रहे हैं, कटेंगे। ए, ते जानबे जी, बल्दी सल्दी कैसे करे, तो बैग ला तई तो धरे है, है ना? तेकर का का सामान है संगवारी हो, ते निकालथे पूरा। आए दे, आए दे हीरो देखत, एती आने यार, ऐसे कर सकते हैं, एती। चप्पल ले। है ना? ए दे हीरो अभी चकाचक देख। मोटे, मोटे। मोटे, मोटे। ए दे हीरो एकदम चकाचक। हमर बे दे का का सामान भी लाने हैं नती ला, ठीक है। तो चलो आगे बने रहो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 8 बज गए संगवारी हो, खाना पीना मोर हो गए संगवारी हो। और ओतका टाइम सुबह कुन हमन ओती ले आन संगवारी मन संग, ठीक है, घर आन जैसे ओमन भी अपन घर चल दिस हन। ओतका टाइम ला वीडियो नी बनाए हो, काबर के बहुत ज्यादा वीडियो शूट कर ले रहे हो। यहाँ मोर मौसी घर ला निकले हो, जैसे मोर मौसी घर ला निकले हो तो बहुत ज्यादा वीडियो शूट कर ले रहे हो, ओकर मैं अउ नी करे हो, आप मन पीछे देखे छो, ठीक है। तो बस आप ला भी अपडेट दे, मैं लास्ट वीडियो एंड करे वीडियो बनात हो और एडिटिंग भी करे लागथे। तो अउ एक ठो बात अउ संगवारी हो, राहुल साहू जग गे रहे हैं तो बहुत ज्यादा वीडियो शूट कर ले हैं। पहले के भी दू चार ठो मोर ब्लॉग अउ पड़े हे, तो 8-10 ठो मोर जब ब्लॉग पड़े हे तो अपलोड करूँ धीरे धीरे। ये बीच में ब्लॉग शूट अउ नहीं करूँ, कोई जगह कोई जहूँ तो अच्छा बताए के रही बता दूँ, तो वीडियो रिकॉर्डिंग करके रख ले रहूँ। तो आप मन ला देखे मिले। फिलहाल में तो अभी वीडियो रिकॉर्डिंग नहीं करो, जतका भी है उतका ले एडिटिंग कर करके आप मन ला दूँ, ठीक है। चलो कुछ नया के साथ मिलबो कुछ नया ब्लॉग में। और ओकर पहले मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, सारा कुछ कर लो। चलो मिलता है कुछ नया के साथ तो नवा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।